धर्मेंद्र साउंड छापरा 9 अरब 6 करोड़ 58,16,350। कैसन ई रोग लागल मन हो गइल बा पागल। हाँ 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 कैसन ई रोग लागल मन हो गइल बा पागल। समझाई कैसे दिल के का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। डीजे अमित अपहर, अमित अपहर। देख के चल गइली उ तो ओढ़नी के हवा हो। नींद उड़ गइल काम करेला न दवा हो, करेला न दवा हो। देख के चल गइली उ तो ओढ़नी के हवा हो। नींद उड़ गइल काम करेला न दवा हो। डॉक्टर के का बताइब कहियो जहर खा जाइब। कहिया बुझे हमरा फील के का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। डीजे अमित अपहर, अमित अपहर। रेशमी के बाल चाल चलेली हिरन के। कारी कारी अखिया तेज करे धड़कन के, करे धड़कन के। रेशमी के बाल चाल चलेली हिरन के। कारी कारी अखिया तेज करे धड़कन के। होठबा लागे फुलझड़ी बिया रूप के ऊपरी। धर्मेंद्र कही कैसे खुल के का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। का हो गइल बा हमरा पहिले नजर में मिल के। धर्मेंद्र साउंड छापरा 9 अरब 6 करोड़ 58,16,350।